ପାକିସ୍ତାନର ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ଖାୱାଜା ଆସିଫ ପାକ୍ ସଂସଦରେ ଏକ ଚମକପ୍ରଦ ମନ୍ତବ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି, ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା ପାକିସ୍ତାନକୁ ଟଏଲେଟ୍ ପେପର ଭଳି ବ୍ୟବହାର କରି ଆସୁଛି। ବିଶେଷ କରି 11 ସେପ୍ଟେମ୍ବର 2001 ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣ ପରେ ଆମେରିକାକୁ ସମର୍ଥନ କରିବା ପାଇଁ ପାକକୁ ବିନାଶକାରୀ ମୂଲ୍ୟ ଦେବାକୁ ପଡୁଛି, କହିଛନ୍ତି ପାକ୍ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ଖାୱାଜା ଆସିଫ। ଏହାକୁ ନେଇ ଚର୍ଚ୍ଚା ଜୋର ଧରିଛି। और वो किस तरह एक टिश्यू पेपर की तरह, टिश्यू पेपर तो फिर भी, टॉयलेट पेपर की तरह हमें छोड़ गई यहां पे। फिर भी हमने उससे ना सीखा और 2 घंटे के लिए यहां पे बिल क्लिंटन आया तो मालें पानी शुरू कर दी उस वक्त के बरसर इकतदार लोगों ने। उसके बाद हमें उन्होंने अबेंडन कर दिया। हमें अकल फिर भी ना आई। इस बैकड्रॉप में जो भी हमारे अफगानिस्तान के साथ पार्टीशन के बाद, आज़ादी के बाद जो ताल्लुकात थे, हमने दो जंगों में फरीक बने जो अफगानिस्तान के सॉइल पे लड़ी गई।